जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे तनिषा विक्की आडवानी। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां ॿिए दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां हिकु बैत ॿुधाईंदसि। शोकर नंढिड़ो शोकर नंढिड़ो शोकर नंढिड़ो शोकर नंढिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 हथ संदसि में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो अरे वाघू संदसि पुठियां थी आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु शोकर दौड़ियो इजो थी वाघू केस निवड़ियो सेकीअ में आयो नींग शींहं ॾिठाई साम्हूं कीअं सेकीअ में उॾायो नींग शींहं ॾिठाई साम्हूं कीअं शींहं मथसि आयो टप ॾेई पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओट छुटीअ जी शींहं छटी जे मथां टपी पियो वञी वाघूअ जे वात न सूपियो शींहं मथसि आयो टप ॾेई पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओट छुटीअ जी शींहं छटी जे मथां टपी पियो वञी वाघूअ जे वात न सूपियो शींहं पुछियो ऐ वाघू जख्मी बधाए लॻो ओए छोकर जल्दी छॾे छॾी ए टोपी आयो की नज़र होए न वक़्त विनाए अरे मुंहिंजी टोपी छॾे छॾी ए टोपी आयो की नज़र होए न वक़्त विनायो घर ॾे दो तकिड़ो शोकर नंढिड़ो जय